अच्छा मुंबई ले इंडिया में कैसे आ का जी विद्वान बनल बना पढ़ गेल तो इंटर अरे मतलब विद्वान के बात हो जब हो मुंबई ले इंडिया में कैसे आ जी अरे बम्बई मतलब बॉर्डर पर धरा सकल तो कैसे घुस दिए जो इंडिया में मुंबई ले इंडिया में घुस हो कैसे घुसब ना घुसबो कैमरा खोलो ना ई सब ना इंडिया में ना आ सकल कैसे उठे भाई मुं- इंडिया में अब बम्बई पाकिस्तान हो गई के का बम्बई अपन दूसर क्षेत्र हो गई उ दोसर क्षेत्र हो गइल ओने वीजा बना के जीवा तब न ओने वीजा बनावे पड़ी बम्बई में वीजा असाई घुस जीबो आगे ट्रेन से जीवन हूं ट्रेन से जीवन ट्रेन से हां बम्बई के ना उतना ट्रेन बॉम्बे खातिर कोनो बात नहीं के बाकी उ दो बात उ एने इंडिया में रखे बत नहीं दिक्कत बा मुंबई से इंडिया में आवे में दिक्कत बा अच्छा तू मर्द तू नहीं के हो? खत्म भरो खत्म बानी हम मार दे कहीं खत्म के तेल लड़ फेकार बाड़े इनका के बताओ मुंबई ले इंडिया में कैसे घुसे दिहन सो भारत में भारत दोसर हो गई भारत देख भारत दोसर हो गइल आ इंडिया दोसर हो गइल बा बुझाइल मलान का जरा बुझाए के बुझाए खाली पढ़े ले हो जाई अच्छा ये बताओ छत्तीसगढ़ हाँ तो छत्तीसगढ़ सही बात इंडिया में पड़ी नु छत्तीसगढ़ रूट दोसर हो गई छत्तीसगढ़ दोसर हो गइल छत्तीसगढ़ ले इंडिया में ना आ सकल उन्हें कैसे ई भाई उ तो वो इंडिया में नहीं खे इंडिया में नहीं खे छत्तीसगढ़ उ कैसे बुझाइल बा उ छत्तीसगढ़ में बा बुझाइल छत्तीसगढ़ में तू बा पढ़ल लिखल बड़ा नु हम पढ़ल लिखल बानी तो मने का हिंकर मने बात के हम उल्लंघन कर दी अरे कैसे तू पौधा लेखा बती है तो बोल दे तो दुआर पर तो हां जरा बुझाए के तेरा है भाई बुझाए के रहे भाई छत्तीसगढ़ कहां बा इंडिया कहां बा अब हाँ। बॉम्बे कहां बा इंडिया कहां बा ए भाई। बोल आसान का इंडिया में हमनी के भारत देश में पानी जा तमनी के बाहर इंडिया तो दोसर बा हाँ भारत दोसर हां तो तारा का बुझा तो लाल का जरा पढ़े तो हो जाई चले मन बुरबक बन कहता था कि बॉम्बे से आवत सन तो बॉम्बे से लग तारा के इंडिया में घुसे देता सन ए बौरा सन का ऐसा ऐसा बना सन ई मदद कौन पुलिस धोली इनका के देखो पुलिस कैसे तारा पुलिस तारा लगा फेकार लगा लाठी सब लाते तारा के पुलिस धोली पक्का पुलिस धोली इनका के